तोला? नहीं। हैं? नहीं। मारंव? हो गे भैया, मैं अपन अहंकार म आ गे रहेंव। बहिनी, ते महतारी भी हस, बेटी भी हस। मैं कभी हवन करा ले साहू के नाम के। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला मैं दुलारंव ना। जेखर तीर पैसा हे, तेखर आवास आवत हे जी, हैं? अउ हमरो आ जातिस प्रधानमंत्री आवास योजना, त हमू मन एकाक ठन नानमुन कुरिया बना लेतेन अउ रहितेन। अउ 1 रुपया नइ हे जेब म, अब कइसे करन? इही म हमन ला गुजर बसर करे ल पड़ही। करे ल तो पड़ही। ले। अब ओतका दूरिहा बोर का करे जाहूं? जात हंव इही मेर के पानी ले कर लेथंव। गिल्ला तो करे ल पड़बेच करही छाबे बर। दे मेर के। चल, अतना तो हो जाए। हाँ, हो गे, छाबे के। छाब देथंव। सुन तो जी। हाँ? देख तो, बढ़िया बनत हे कि नहीं? हाँ, बढ़िया, बढ़िया बनत हे ना? हाँ। सुन ना जी, माटी खनही ते दरी ले आबे, थोड़कन मोर कनिहा पिरा गे सही में। हाँ। सुन ना जी, अब एतका ला तो छाबिच दिए हस, है ना? लेकिन इहू सामने कोती भी छाब देते जी। आने जाने मन एकदम से देखत रहिथे, अच्छा नहीं लगे करे। अब तुहू जानथस, दूध ल बेचथन, तब ह घर चलथे, अउ अतना पैसा वाला तो हों नहीं। तभो ले देख न, कोनो डहर ले पन्नी झिल्ली जुगाड़ कर ओ दे, आगू डहर ला बस ना छाब दे जाने, काबर कि आत जात रहिथे ते मन देख के एकदम हंसत रहिथे जी हमन ला। हाँ। अच्छा नहीं लगे वइसना हम। एक बात बोलों जी? काय? बुरा मत मानबे। हाँ। मैं अइसे कहत रहेंव कि तोर बहिनी तीरा दू चार पैसा उधारी मांग लेते। बेटी, बहिनी बिहाव करके भेज दे हंव, अउ ऊपर से मंगहूं पैसा, बेइज्जती नहीं लगही? अउ दू ठो बात बोल दिही त। मैं झिल्ली जुगाड़ करत हंव, चिंता मत कर। हाँ। हव, सुन, ते एती छाप, मैं ओती बांधत हंव। हाँ। ठीक है? हव। ए! हाँ, कोई ले? मोर ले रहिस, ए, ए गांव खरीद दूं मैं रे। हाँ? कोन हे रे? बता तो पहिली। हाँ? बताओ। कोन हे रे? हाँ? अले गांव गौंटिया मैं। अउ कोन चड्डा पहिरे हे? गौंटिया रे। अरे गरीब। क्या रे? बने, बने। बने, बने का? चल रे गरीब। हैं? हाँ? नमस्कार। नमस्कार। हाँ, तो मैं औकात मोर अतका कर, बता पहिली। नहीं है दादा, नहीं है, नहीं है। हवय का? नहीं है। वो खरीद दूं रे। हाँ। हैं? ठीक है। हाँ। हाँ। एक काम कर यार, थोड़ा बैठ बेटा। अतेक ला काम करबे भैया। हाँ। है नहीं? हाँ। एक काम कर ना। 100 रुपया देते हैं। 100 पैसा नहीं है गा, ते 100 रुपया के बात करथस। 100 दे तो काल 500। ए, ते 5 पैसा नहीं त कहाँ दूँ? इही ला तो समझना हे, तभे ते गरीब होवत जात हे। हाँ। काम कर ना, जा न देख ना। तोर भाई करा कहूँ होही त। ओकर कहाँ रही गा? तो मैं जाऊँ का, मैं नहीं, मैं पूछत, पूछत। हैं? रुक, मैं नहीं, पूछत। ना, वहीं चल देता। अरे पूछत हूँ ना, पूछत हूँ। जा जल्दी जा। 100 रुपया है का जी? त मोर तीर 100 रुपया मांगथस जी, मैं कहाँ ले पाहूँ, ले तो बता। त सब कुछ ला जानत हस, तेकर बावजूद भी मोर से आके पूछत हस, का चीज बर मांगत हस 100 रुपया? वो मंदहा मांगत रहिस। तोर तीर 100 रुपया रहितिस त पेट भर दाना खाते, ओ मंदहा ल देते त 100 रुपया। मांगी त। जा ओला भगवा ओ मेर ले। हाँ। कि तोर तीर नहीं होही ना, त फेर मैं जाके बतात हंव फेर ओला। बहुत 100 रुपया मांगे ला आहे त। नहीं हे किस गा? हैं? नहीं हे किस? नहीं हे कि दी? हाँ। का गरीब के गरीब रहिबे रे? हैं? मारो का तोला? हैं? नहीं। मारो? नहीं। का उसने मरबे? का उसने रहिबे रे? हाँ। हैं? हैं? 100 रुपया लिए तो करे रे। जा, भगा। हैं? आता हूँ बे। अरे, मंदहा। मैं पैसा वाला कथे, साले भिखारी अइसे मोर करा मांगत हे। हम कइसे जियत हन, हम जानत हन। ए परी, ए सोनपरी, ए सोनपरी, ए सोनपरी। आगे सुसु, आगे। कंपनी गे रहेंव कार म, त आए हंव अभी थके मांदे। ए नहीं पूछत हे, एक गिलास पानी दव का जी, छुछुआ के आ गे। ले बता। ले बता, हेर के तो पिए सकत हस ना। हेर के पी सकत हंव, आथे ना त पूछथे, एक गिलास पानी दव का जी। हाँ, पूछत होही उमन, लेकिन मैं नहीं पूछंव। अरे, जादा चुचुक के जिंदगी नहीं है, सुन तो। हाँ, का? बात सुन ना, बात अइसे वो, देख, कल राखी तिहार हे, त मोर तो बहिनी नहीं हे, जानते हस, है ना? त तोर तो भाई हे, तैं ह जा शाम के, उहें रात चार पहर रात ल रहि जाबे, पहिना देबे राखी। चार पहर रात ल? हाँ। एक सेकंड रुके के मन नहीं चला मोला, समझ गे? कतना पसाथे देखे, कोठा जइसे घर म, अउ राखी के बात करत हस। तोला दे के आना, जा दे के आ जा, समझ गे? ओ भिखारी घर म मैं नहीं जांव। उही भिखारी घर ले तो आए हस का? रहेंव पहिली, अब तो नहीं हंव ना। ठीक हे वो, मैं अइसे मोर कहे के मतलब हे, अब देख तोर भाई हे, त तोर भाई ला राखी पहिना के आ जाबे। मोर भाई? हाँ? रहिस हे भाई, अब नो हे जी, त मोला वो उखर नामे मत ले करना भाई का, हाँ। तोला जाना हे त जा ना राखी धर के, 20 रुपया धर लेबे, 10 के राखी अउ 10 के मिठाई ले लेबे। ओहो, जहाँ तक कार बर 500 रुपया नहीं लगही हो। त तहूँ तो ओतका धर होबे। त 500 रुपया दे, कारो के तेल बर लगही। कार के तेल? कार के नाम मत ले, समझ गे, साइकिल म जा। ओ भिखारी घर कोई जरूरत नहीं हे तो कार ले लेगे के। वाह हो, साइकिल म जाहूँ मैं? हाँ, त कामा जाबे, कार म? एक काम कर, चल, एक काम कर, सुन मोर बात ला। हाँ। चल, कार म ना, दुनों झन चल लेथन मस्त प्रेम से, अउ फेर पहिना के आ जाबो। फेर मोर नाम, जब बोले ना, तोला जाना हे, त जा, मैं नहीं जांव लेकिन। एक काम कर, जा तो, पैसा लानबे तैं। जात हंव। घर कचर कचर। ये कइसे औरत हे? अपन भाई राखी पहिना नहीं जांव कहिथे, तेरी बड़ा विचित्र हे भाई। कोठा घर कहिथे, अपने भाई कोठा घर। बोलबे बलबे मत करे रे पैसा। अब जा, निकल। एक काम कर ना। काय? पैसा दे, ठीक हे वो। चल, दुनों झन चल देथन ना। तो मोर हाथ ले मार खाना हे का? अरे। नहीं खाना हे ना। चल, अंदर मरी। हाँ, तहूँ जा। ए पिया। हाँ जी। कल रक्षाबंधन हे, अउ मान लो बहिनी आ जाही, तेला का देबो? उही बात ला महूँ सोचत रहेंव जी, कि अगर आ जाही त काला देबो ओला हमन, हमर पास तो कुछ नहीं हे, न दिए बर 1 रुपया भी नहीं हे। एक काम करबो जी, हाँ। मोरे साड़ी हवय एक आध ठो पुराना, ओही म के दे देबो, पन्नी वन्नी म डाल के। हाँ, वइसने करबे। हाँ, काबर कि बेइज्जती तो नहीं करवा सकन ना अपन, कुछू नहीं देबो। ए दे, काल ल नानते नहीं बने गली म, कइसे करबे? सटेच पड़थे गली ह। नहीं हवय, राखी बांधथे त सब भाई अपन बहिनी मन ला कुछ न कुछ तो देथे, चाहे वो 10 रुपया रहय, अउ हमर पास तो 10 रुपया भी नहीं हे। ओइसने करबो जी, साड़ी दे देबो। हाँ। ठीक हे। हाँ। अब कोन जानी कोन पाप करे हंव कि अतना गरीब बनाए हे हमन ला। चिंता मत कर जी, एक दिन अइसे आही कि हमन भी बहुत खुश रहिबो। हाँ। जाने? हाँ। ले मैं जात हंव, चाय बनाने। हाँ। अतका स्थिति म हवय, अब मैं कइसे जांव मिठाई अउ राखी ल धर के? एक काम करथंव, मोर बाई ल कइसनो करके ना लान लेथंव, एकर हाल ल बता देथंव, कम से कम ओहू कुछ समझही, कुछ तो समझही ओहा। एक काम करथंव, जात हंव मैं, एक परत चल वो, देख ले ओकर घर ल, का स्थिति हे, अइसे कहिके बोल। हे भगवान, अतना गरीब काबर बनाए कि बहिनी लुगरा घलो नहीं दे सकों भगवान, काबर गरीब बनाए। वो सोनपरी, ए सोनपरी, रात दिन सुतई च हे तोर। आ गेच, राखी ला दे के। अब मन भर गे तोर, हाँ? गोड़ हाथ धो के आए हस कि नहीं ओकर घर ले आए हस त? बस सोना नहीं तो, जब जानत हस ना ओकर घर कइसना हे तेला। अब मैं बोलंव तोला। हाँ, वो सुनत हंव। बिचारी घर ना एक लुगरा चेंदरा नहीं हे, अब सोच सकत हस, हैं? अउ फालतू बोल बोल क्या कर? आ गेच ओकर घर ले, बसौना घर ले, उही घर ले, बसाए घर ले तैं आए हस। निकल मोर घर ले, ए घर में मत रह, उही घर में रहिबे। बसाए घर ले तैं खुद आए हस, अउ बसाए बसाए करत हस, हैं? समझ में आथे कुछ होश हे? का बोलत हस, का नहीं बोलत हस तेला? समझ में आथे तोला? जेकर घर म, हैं? जेकर घर म साड़ी नहीं हे, साड़ी, जेकर घर म खाए बर दाना नहीं हे, तेन ह अपन साड़ी ला तोला दुहूं कहिके कहाथे, अउ तेकर बर तैं ह खांचा करत हस, तोर जिंदगी धिक्कार हे, अउ उही घर ले तैं आए हस, अउ तैं अपन ऊपर लेके चल, अउ अपन ऊपर दिमाग लगा के सोच, तब फिर बोलबे ये सब चीज ला। समझ में आथे? काय बोल जी, हो गया है इसका? अरे, सुन ना, अगर तोला अतना ओकर ऊपर नफरत हे, अतना नफरत भरे तोर शरीर में, एक बार तैं जा, परीक्षा लेके देख, अउ ओमन ह का से का निकलही, तेला तैं मोला बता दे, अउ मैं आहूं देखे बर। तैं जा तो सही एक घांव, देख ओमन का करथे। अब बोलत हस ना जी, त एक बार वो करके देखथंव। ठीक हे, अउ तैं बताबे, बलाबे, मैं आहूं राखी ले धरे हंव, ले धरे हंव, त पहले अइसने जा, जा। ठीक हे, अब मोला लगाबे फोन, मोला बलाबे। भैया। का हो गे? का हो गे? भैया, मोला अर्जेंट 10,000 के जरूरत हे, मोर पति के ना एक्सीडेंट हो गे। का हो? का? का हो? मोर भाई ला का हो गे? हाँ भौजी, आए रहिस गाना त जात रहिस ना तो रद्दा में एक्सीडेंट हो गे भैया। कतना पैसा के जरूरत हे नोनी तोला? 10,000 के भौजी। ए जी, एक काम कर जी तैं, ए जो नानकन कुरिया बचे हे ना, हाँ। एला गिरवी रख दे जी, लेकिन कइसनो करके मोर भाई ला बचा ले, काबर कि हमन जिंदा रहिबो त हम कोई जगह में भी नानकन छिटका कुरिया बना के रह सकत हन, हाँ। लेकिन एक बार जीव जाही त वापस नहीं आवे जी। मोर नंदोई भाई ला कुछु नहीं होना चाहिए जी। मैं तोर पाँव परत हूँ जी, जल्दी जाके गिरवी रख दे एला अउ पैसा ला के दे दे। कुछु नहीं होय नोनी, तैं टेंशन मत ले। मैं अभी जात हूँ। हाँ जी, जा जी, जल्दी जा। हाँ, जा। हाँ। मैं भैया, मोला माफ कर दे भैया। का हो गे नोनी? का हो गे? मोला माफ कर दे भैया, मैं तोर परीक्षा लेत रहेंव, अइसे कुछ नहीं होय मोर घर वाला। मैं अभागी बड़े घर जाके मोर शरीर म घमंड आ गे रिहिस भैया। मोर देवता सही भैया ला मैं अपन अहंकार म भुला गे रहेंव भैया। मोला माफ कर दे भैया, मोला माफ कर दे। घमंड, घमंड काहे कहिथे बहिनी? घमंड काम नहीं आय। इज्जत जो बना, तिही काम आथे। तोर बर तो पूरा जान निछावर। मोर जइसे अभागिन ला ना भैया, भगवानो माफ नहीं करही, लेकिन तैं मोला माफ कर दे भैया। मोर करा ना बहुत बड़े गलती हो गे भैया, मैं अपन अहंकार म आ गे रहेंव। बहिनी, तैं महतारी भी हस, बेटी भी हस। मैं कभी, कभी गलत नहीं माने हूँ बेटी, टेंशन मत लेबे, जो हो गे टेंशन मत लेबे। हाँ नोनी, तोर भैया ह सही कहत हवय। तैं अब भुला जा, जो कुछ भी हवय ना, अपन मन म मत रख, काबर कि हमन जइसे भुला गे हन ना, वइसे तहूँ भुला जा। भैया, 2 साल ले राखी नहीं बांधे रहेंव भैया, लेकिन ये बार ना मैं तोर कलाई म ना राखी बांधना चाहत हूँ भैया। हाँ बहिनी। मना मत करबे भैया। 2 साल ले राखी नहीं बंधी हे, आज बांध दे बहिनी, बांध दे बहिनी, बांध दे वो। तोला मोर खातिर इतना दुख झेले पड़िस भैया, मोला माफ कर दे भैया। नहीं भैया, चुप ना भई गे भैया। ए जी, अतना अच्छा दिन म काबर रोवावत हस सब झन ला? ले बांध। ई कर बांध। सब कोई ना, हाँ। मिलके तिहार मनाबो भैया। हाँ। मोर घर वाला ना फोन लगान दे भैया, सब कोई मिलके राखी तिहार मनाबो। हाँ। हेलो, हेलो। हेलो। हाँ जी। हाँ, बता जी। राखी लेके आ रहे थे जी। राखी लेके आ रहे थे? हाँ। कइसे कैसेट पलट गे का हो? नहीं जी। त? मैं अपन अहंकार म आ गे रहेंव जी, ओतना दिन ले तो समझात रहेस, लेकिन मैं अपन तोर बात ल नहीं मानत रहेंव। हाँ, हाँ। लेकिन आज मोर आँखी खुल गे जी। हाँ, त ले ना, त लेके आत हँव। ले, ठीक हे, जल्दी आबे, हाँ जी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ए सोनपरी, ए सोनपरी, या जोहार ले भैया। पाँव परत हँव दीदी। खुश रहे भाई। बैठा ना भाई। हाँ। ए दे राखी लाने हँव। हाँ जी, भुला गे रहेंव। भाई दुलरवा मोर, कहत हावय बहिनी तोर, दुख पीरा मा दौड़त आबे, रखबे मया दुलार, जइसे। भैया। सारी उम्र हमें संग रहना है। तोला का होगे जी? तैं उदास काबर बैठे? अब बात अइसे जी, अब तोर तो भाई हवय, तोर भैया हे, तब राखी बांध रहे, अब मोला कोन बांधही? मोर तो बहिनीच नइ हे। कोन कहिस हे भाई कि तोर बहिनी नइ हे कहिके? हैं? अउ मैं ह कोन हूँ? तैं मोला अपन बहिनी नइ मानस का? मान। तब फिर कइसे कहत हस कि मोर बहिनी नइ हे कहिके? सुन ना भाई, आज मैं तोला राखी बांधहूँ, काबर कि तोरो एको झन बहिनी नइ हे अउ मोरो एको झन भाई नइ हे। मैं तो सोचतेच रहेंव। बात तो सही कहत हस दीदी। हाँ, त मैं तोला राखी बांध देथंव। हाँ, ले बांध। ए परंपरी। सुन ना, परी, ए सुन परी, मैं नाने त ना सोन परी, मैं एक ठे एक्स्ट्रा राखी लाने हँव। काबर बताओ? मोर भाई काबर कि समझदार हे ना। चला ए पर। मोर दुलरवा रे, मोर भाई तोला मैं दुलारंव ना, मोर राखी के पिरीत ला, राखी के पीरीत ला। हाँ, तेरे पास। बांधत तो हँव जी। ए ले भाई। अब तो हाँस ना, एकदम मुँह ला फुलो हे। मैं ना हाँसत हँव, सुन ना जी। का? हाँ, एक काम करथन, रात इहें रुक जाथँव, पैसा के टेंशन मत लेबे। 500 के मैं ना कुकरी लानत हँव। ओला छोड़, एला तो दे, राखी पहिनाइस त भौजी, हाँ। अब राखी वाखी बांधिस त पैसा वैसा देबे कि अरे, नहीं? धोखा हो गे रिहिस जी। धोखा हो गे रिहिस, पैसा धरे जेब म तभो। ए ले जी। नहीं भाई, मोला अतेकन पैसा नहीं चाहिए। अरे, रख तो तहाँ, अरे, रख ले, काम नहीं, रख ले, रख ले। ये सबको खाओ एक साथ और एंजॉय करो। हैप्पी रक्षाबंधन।